गुरुभ्यो गुरुपादुकाभ्यो नमो परेभ्यो परपादुकाभ्यो आचार्य सिद्धेश्वर पादुकाभ्यो नमो नमस्ते गुरुपादुकाभ्यो नमो नमस्ते गुरुपादुकाभ्यो नमो नमस्ते गुरुपादुकाभ्यो श्री गुरवे चरणकमलेभ्यो नमो नमः। पुनः पुष्पाञ्जलिं गृहीत्वा कंठे जस्य विराजितं हि करणां शिरसि च मन्दाकिनी वामंगे गिरिजाननं कटितटे शार्दूलचरमाम्बरां मायाजस्य ऋणाब्धे विश्वमखिला पायात शंभो शंकर जम्बुवत जल बिंदुवत जल जव जम्बाणवत जानवत। ओम नमो भगवते रुद्राय शंभ सदा शिवमा समेताय श्री मल्लिकेश्वर महादेवाय चरणकमलेभ्यो नमो नमः। नमस्कारः। ओम तिष्ठन्तु भूतगणाः।